सत प्रकृतिक, सत गही डहरे नू एकता खतरी नम्है दादा चितरंजन उराँव धर्म गुरु गही रूप नू इन्ना गोटे राजी नू कुद्दा कुद्दा धर्मन जगाबालदस। भाई बहिन, नुन्हा चुन्हा मनवा ख़द्दर, होरमारिन एंग्है सांसी जतर ले जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे, जय सरना, जय सरना, जय आदिशक्ति, जय आदिशक्ति, जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा। हाँ तो इन्ना एम्है धर्म गुरु चितरंजन बाबा एमन आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही एम्है धर्म गुरु चितरंजन बाबा इन्ना बहुत ही सुंदर दव कुना एमा गे एका दव ले इन्ना एमन डहरे एदा लक्करादस। इन्ना एम बल्ला लक्कर रहचकम ई धर्मन हूँ, मगर इन्ना जैसे इन्ना खपामनी धरती नू एम्है धर्म बाबा बरचस, अन्नेम इन्ना एंगा गे आशीष और दुआ ख़क्खरा लगी रई। और एकासे एमन ई डहरे नू, दव डहरे नू एकना रई। आदि इन्ना धर्म बाबा चितरंजन बाबस गही आशीर्वाद और दुआ तरते इन्ना एमा गे होरमे लूर बुद्धि आशीष दुआ ख़क्खरा लगी रई। ते हमर आयो बाबा भाई बहिन दव कुना मेनके इन्ना एम केरका रहचकम रोहतासगढ़ एकअम उल्ला हूँ मल केरका रहचकम, मगर इन्ना एम्है धर्म बाबस गही संगे संगे इन्ना एम केरकम और इन्ना एम्है पूर्वजर रहचर एका लेखा इन्ना रोहतासगढ़ नू, मगर आ रोहतासगढ़ ती करम मन रई, आ करम मन नू बहुत सुंदर ही आशीष और दुआ लेके इन्ना एमा गे ख़क्खरा, इन्ना अक्कुन एम्है संगे सावित्री दई रई, आदि गे हूँ अइय्या ती केरकम और इन्ना एमा गे आदि गे 9 रोज भी उपवास चिचकी रहचा और इन्ना एम्है एड़पा नू 5 तारीख के प्रोग्राम रहचा। आ उल्ला हूँ एमन दव कुन धर्मेस चाला और करम बाबस गही दुआ आशीष तरते एमा गे एन्दरा नू बल्ला लक्कम, मगर इन्ना एम्है बाबा एका दव ले आशीष चिअदस कि जैसे ही करम बाबा, करम बाबा बअर की इन्ना पुकार नन्दस और ने सचमुच नू करम मन ती सात टोना गे इन्ना टेम्पा बरचकी रई। हे हमर आयो बाबा, इन्ना नीम विश्वास ननके होरमर, इन्ना एका दव ले शक्ति चिआ लक्करादस करम मन ती। और इन्ना होरमर गे उपास और पियास लेके होरमर गे खट्टा लगी रई कि नाम इन्ना आयो बाबा, भाई बहिन, नाम ओन जुट मनोत। अरे भाई, जंगल जंगल, जंगल जमीन, होरमर ने रक्षा नना ओंगोम। अन्नेम इन्ना एमा गे आशीष और दुआ चिआ लक्करादस कि एम इन्ना नेम हूँ मल मोधोर, इन्ना नेम कुँड़ुख़र अरखी झरा ती दूरी मना और इन्ना सत गही रस्तन बेद्दा बआ बआ की इन्ना पुकार नना लक्करादस और तेंगा लक्करादस। करम बाबा इन्ना एम एंगा गे 7 रोज गही उपवास चिचकी रई, मगर ओन एंगा 24 घंटा गही मन उपवास चिचकी रहचा। ओन्टा हूँ भूख पियास मल लग्गा लिया, मगर इन्ना एन्देर गे ने तलमर जिया कया नू बहुत ही ओन्ना तुक्का लगी रई। हे आयो बाबा भाई बहिन, 7-7 उल्ला रहचकम, मगर ओन्टा हूँ पियास मल लग्गिया, ना भूख हूँ मल लग्गिया। से ले उन्दुल मन उपास चिचकी रहचा, आ उल्ला हूँ 24 घंटा रहचकम, नेखय ती मल कछनखरकम। मगर इन्ना जितना भी रअदर आयो बाबा भाई बहिन, मन उपास गही नीम इन्ना मेनके, होरमर दव कुन मेनके कि मन नाम इन्ना पहले ती बाते बरआ लगदस एम्है धरम बाबा चितरंजन उराँव। पहले ती मन, दव ती मन तन ती अंदर दिल ती धर्मेसिन बेद्दना रई बाकी, मगर आ कत्था सचमुच नू अक्कुन धर्मेस गही कत्थन मल मेन्नर। अरे इन्ना आयो बाबा, धरम आयो गर, धरम बाबा गर, इन्ना नाम धर्मेस गही कत्थन मल मेनते हुए इन्ना सचमुच नू मौन उपास चिच्चा और तेंगा लगी कि बेटी इन्ना नीन मौन उपास ननय, निंगा गे एकासे सोचा लगदम। और सचमुच नू 24 घंटा एंग्है बई मल कुलकी रहचा। एन बआ लक्कम, हे चाला आयो धर्मे एन्देरगे एंगन मौन उपास चिआ लगदी, एंगन बआ लिया, बेटी इन्ना नीम एरय, होरमय आलय, इन्ना मौन ती, अंदर दिल ती सेवा पूजा नन्नर, आलर खट्टा कुड़वारिन एरा लगदी, आर मुसलमान आरिन एरा लगदी, शुक्रवार उल्ला, एका दव ले पूरा मौन उपास इन्ना, मन ती एकदम शांति दिमाग ती एका दव ले धर्मेसिन याद नन्नर। मगर एम्है कुँड़ुख़र ने हूँ मल्ला, बस बई कोल्ला, बई कोल्ला चिअनय, और बअनय धर्मेस, धर्मेस, धर्मेसिन बेद्दा पोल्लो। इन्ना मौन उपवास नू सचमुच होरमारिन इन्ना अंदर दिल ती धर्मेसिन कत्थन मेनके, एम्है धरम बाबा रअदस, ईस गही कत्थन मेनके, इन्ना एका दव ले इन्ना तेंगदस, मन ती, मन ती, मन ती बअनर, मगर धर्मेस गही कत्था मल मेन्नर। इन्ना जब धरम बाबा एमर गे इच्चका रअदस, करम बाबा इच्चका रअदस, तो बाबस गही कत्थन मेन्ना रई। जब शांति बाजी बअदस तो एमा शांति मन्ना रई। मन्ना रई का मला? मन्ना रई का मला? तो नीम इन्ना याद ननके, एकासे बाबा बओस, अन्नेम एमन नन्ना रई। से ले, ए हमर आयो बाबा भाई बहिन, होरमारिन, करम मन ती उपास चिचकी रई, मगर करम पूजा नाम नन्दत मगर इन्ना, करम पूजा गही नेग नियमन हूँ बलदत। इन्ना नाम अरखी झरा नू डूबरका रअदत, अरखी झरा ती दूरी मना, अपना इन्ना एकासे पूर्वजर मानते ही बरचका रअनर, अन्नेम इन्ना नना गे, होरमर आयो बाबा भाई बहिन जितना भी रअदम, ई धरती नू, उतना होरमर इन्ना ओन्टा चिमटी एकासे इकी, अन्नेम इन्ना एकना रई, एकना रई का मला? हाँ तो, आयो बाबा होरमर इन्ना, दव कुन एकोत, नीम इन्ना, अरखी झरा ओना, अमा ओना, अरखी झरा ती दूरी मना, दूरी मना।